اسلام عليڪم ناظرين مان آهيان شيف فيصل تان ڏسو پيا kitchen with Faisal Dharti T V تي تمام بهترين پروگرام تان جي لاء کڻي ايندا آهيون هر دفعي نئين ريسپيز هونديون آهن تان جي فرمائش هونديون آهن هاڻي سيارو اچي پيو ته سياري جي حساب سان به تمام بهترين کاڌا ٺاهڻ سيکاريون پيا هن ۾ ڪافي ساري ورائٽي آهن ۽ سوپس به هاڻي شروع ڪنداسين ته اڄوڪي ريسپي به تمام بهترين آهي ۽ هن ۾ اسان ٺاهيون پيا چڪن نهاري چڪن نهاري سياري ۾ به کائبي آهي گرمي ۾ به کائبي آهي بيف ۾ به ٺاهي سگهو ٿا مٽن ۾ به ٺاهي سگهو ٿا مان ايزي وي ۾ توهان کي چڪن ۾ ٺاهڻ سيکاريان कुकिंग अच्छा निहारी में ना प्याज नहीं डलता बहुत से लोग प्याज भी डाल रहे होते हैं प्याज नहीं डलता है निहारी में निहारी बिल्कुल सिंपल तरीके से बनती है इसमें आटा या मैदे से हम गाढ़ा करते हैं तो यहाँ पे हमने ले लेना है हाफ कप कुकिंग ऑयल जब ऑयल गर्म होगा सबसे पहले हम इसमें डालेंगे चिकन बीफ या मटन जो भी आप होगा प्रोसेस सेम होता है बस सिर्फ ये होता है प्रेशर का गलाने का प्रोसेस होता है चिकन जो है ये आपकी 15 से 20 मिनट में तैयार हो जाएगी गल जाएगी बीफ या मटन को आपके 45 से 50 मिनट लगते हैं अगर प्रेशर कुकर में दे रही तो 12 मिनट का एक प्रेशर दे देंगी ठीक है विसल तो वो आपकी बिल्कुल बीफ मटन तैयार हो जाएगा लेकिन चिकन को कभी प्रेशर कुकर में नहीं बनाते हमेशा पतीले में बनाते तो यहाँ पे हमने चिकन ले लेनी 1 किलो से 3 पाव जितनी 1 किलो खां 3 पाव जेतिरी मुर्गी खई ठीकु आहे ऐं हिनखे थोरो सो फ्राए कंदासीं छाकाणि वधीक फ्राए नाहे करिणो थोरो हिन जो बसि कलर चेंज थी वञे। मुर्गी जो जॾहिं कलर चेंज थींदो पोइ हिन में मसाला असां ऐड कंदासीं ठीक है। चिकन के जब यहाँ पे कलर चेंज होना शुरू हो जाएंगे फिर हम इसमें मसाले यूज़ करेंगे। अभी अदरक लहसुन का पेस्ट भी नहीं जाएगा। चिकन है बीफ है मटन है इसी तरीके से आपने फ्राई करना है। कभी भी इसमें प्याज नहीं डलता है बहुत से लोग डालते हैं लेकिन आप ना डालिएगा ठीक है। निहारी बगैर प्याज के ही बनती है। 1 से 1.5 चाय का चम्मच ये जाएगा, 1 चाय का चम्मच काली मिर्च का पाउडर, धनिया पाउडर 2 चाय के चम्मच, कुटी हुई लाल मिर्च 1 चाय का चम्मच और ये है अदरक का पाउडर सौंठ जिसे कहते हैं ना अदरक का पाउडर ये 1 चाय का चम्मच जाएगा। पिसी लाल मिर्च, हल्दी पाउडर, नमक, कश्मीरी लाल मिर्च या देगी लाल मिर्च या पेपरिका पाउडर डब्बे में मिल रहा होता है वो भी आप डाल सकती हैं। 1-1 चाय का चम्मच काली मिर्च का पाउडर 1 चाय का चम्मच, कुटी लाल मिर्च 1 चाय का चम्मच, सौंठ अदरक का पाउडर 1 चाय का चम्मच और धनिया पाउडर 2 चाय के चम्मच ठीक है। हिन में मसाला छा वेंदा वरी हिकु दफ़ा मुर्गी खे हलाई छॾियां थोरो सो हिनखे ताकि चङी तरह फ्राई भी थिए पई। भूनना है 2 मिनट हिनखे भुञंदासीं। अच्छा इनमें दही भी ना वेंदी है न को टमाटा वेंदा आहिनि ठीक है। ना दही डाली जाती है ना ही टमाटर डाले जाते हैं। तो बहुत से लोग डाल रहे होते हैं सिखा रहे होते हैं निहारी में दही और है ना प्याज का पेस्ट या प्याज ब्राउन तो ये ना डालें बिल्कुल ओरिजिनल तरीके से निहारी बनाएं तो बहुत ही अच्छी बनती है। अभी देखें मैंने इसमें जो पानी डाला था 3 से 4 खाने के चम्मच यानी क्वार्टर कप से थोड़ा कम पानी डाला था। उससे क्या होता है मसाला जलता नहीं है ठीक है। अब इसमें थोड़ा एक छींटा और देंगे पानी का 1 चम्मच और ताकि मसाला जले नहीं ठीक है। बीफ है या मटन है सेम प्रोसेस होगा। बीफ है या मटन है सेम प्रोसेस हूंदो मुर्गी वांगुरु जो हो बड़े साइज़ में काली वाली इलायची बड़ी 2 डालिएगा, छोटे साइज़ की है तो 3 डालिएगा। वॾा ڦوٽا नंढे साइज़ में आहिनि त 3, वॾे साइज़ में आहिनि त 2 विझंदो ठीक आहे। नंढा ڦوٽا तव्हां हिन में विझंदो 6, वॾा ڦوٽا 2, ज़ीरो 1 चांहि जो चमचो, सौंफ 1 खां 1.5 चांहि जो चमचो, दालचीनी मिठी काठी जेका हूंदी आहे उहो 2, 2 तेज़ हे आहिनि बादियान जा ڦول ऐं 2 तेज़ पता। वरी ॿुधायां पियो नंढा ڦوٽا 6, वॾा ڦوٽا 2, ज़ीरो 1 चांहि जो चमचो, सौंफ 1 खां 1.5 चांहि जो चमचो, 2 दालचीनी जी ॾंढियूं ऐं 2 बादियान जा ڦول। हे मिली वेंदा आहिनि हिन शेप में हूंदा आहिनि। हे ॾिसो बादियान जा ڦول इन शेप में मिली वेंदा आहिनि, इस शेप में मिलते हैं बादियान के फूल। इहे 2 विझंदो ऐं तेज़ पत्ता 2। हिनखे असां ग्राइंड करे पाउडर ठाहे विझंदासीं। अब मैं इसको ग्राइंड करके पाउडर बना के इसमें ऐड करूँगा ठीक है। निहारी का मसाले का कितना ज़बरदस्त आ रहा है। हाणे जो कलर ॾिसो भाॼी जो केतिरो ज़बरदस्त ॻाढ़ो कलर निकिरी आयो आहे ठीक आहे। चङी तरह भुनाई कई लेकिन पाणी जो छंडो ज़रूरु ॾियणो आहे गॾु। हाणे छा कंदासीं हिते असां विझंदासीं हिन में पाणी। अब इसमें हम डाल देंगे पानी। पानी में इसमें डाल रहा हूँ 2.5 से 3 गिलास क्योंकि चिकन है जल्दी गल जाएगा और अगर आप इसमें मटन में बना रही हैं तो फिर आपने 4 गिलास पानी डालना है, 1 किलो मटन है या बीफ में ठीक है। अब इसमें आने देंगे एक बॉइलिंग। जब इसमें एक बॉइलिंग आने लगेगी फिर हम इसको कवर करेंगे 20 मिनट के लिए। 20 मिनट काफ़ी है, बहुत ज़्यादा करेंगी तो हड्डी अलग हो जाएगी चिकन की गोश्त से ठीक है। इसको यहाँ शिफ्ट करते हैं। अब इसमें आने दें बॉइलिंग। जब इसमें अच्छी सी बॉइलिंग सॉरी इसमें अच्छी सी बॉइलिंग आने लगेगी तो फिर हम इसको कवर कर देंगे 20 मिनट के लिए। आटे जो घोल इनमें चमचो हलाईंदा रहंदासीं, सॼो नाहे विझणो, सारा एक साथ नहीं डालिएगा। कंसिस्टेंसी इसकी आपने देखनी है कितनी रखनी है। अच्छा कभी कभी बहुत ज़्यादा भी हो जाता है तो ये मैंने अंदाजे से बताया, जो बच जाए वो हटा दें, सारा नहीं डालना है। अभी अच्छी तरह मिक्स करेंगे। अभी भी इसमें हाफ़ डाला है मैंने ठीक है। असल में क्या है कि। पानी मैंने अपने हिसाब से रखा हुआ है शोरबा। अगर आप ज़्यादा निहारी का लिक्विड बना रही हैं ना, तो फिर आपने पानी ज़्यादा डालना, तो उस हिसाब से फिर आटा भी आपने उतना मिलाना है। अभी थोड़ा सा और डालूँगा क्योंकि ये पकने के बाद गाढ़ा हो जाता है। एतिरो घाटो बिल्कुलु निहारी वांगुरु परफेक्ट थी वियो आहे, ठीकु आहे। हे ॾिसो, ठीकु आहे। हाणे निहारी जी वारी आहे, निहारी कढंदासीं। अच्छा, निहारी का जो ऑयल है ना, ये बिल्कुल सेपरेट हो जाता है। देखें, अब ऊपर आ गया, ठीक है। तो इसको आप आराम से डिश आउट करें। बीफ बनाएं, मटन बनाएं, नान के साथ खाएं, रोटी के साथ मज़े की नहीं लगती। तंदूर वाले नान होते हैं ना, उसके साथ आप निहारी खाएं। तो बीफ में, मटन में भी बनाएंगी तो सेम। बोंग असल में होता है, बीफ का जो बोंग होता है ना, निहारी बोंग में ही बनती है। अदरक डाल दी थोड़ी सी, काट के ज़रूर रखा करें क्योंकि सब शौक से खाते हैं अदरक और ये चीज़ें डाल के। अदरक विझी छॾी, सावा मिर्च। ज़रूरी न तव्हां डिश में ई विझो, अलॻि सां रखिजो। हीअ त मां ईअं ई प्रेज़ेंटेशन कयां पियो टीवी जे करे, तव्हां अलॻि सां कटे रखिजो, विझण जी ज़रूरत न आहे मथां खां, ठीकु आहे। पोइ जंहिंखे खाइणी हूंदी, जेका शइ पंहिंजे हिसाब सां खणी खाईंदो, विझंदो। और साथ प्लेटर भी रख दिया लेमन और हरे मसाले का। तो ज़रूर ट्राई कीजिएगा, ठीक है। सर्दियों में बहुत अच्छी लगती है इस तरह की रेसिपीज़। और भी बहुत सारे खाने हैं सर्दियों के हिसाब से, इंशाल्लाह बनाना सिखाऊंगा। अपना बहुत सा ख्याल रखिएगा। कल सुबह 7 बजे रिपीट चलेगा। जुमेरात और जुम्मा 4 से 5 आपके साथ होता हूँ किचन विद फैसल में, धरती टीवी पे। और दूसरे दिन जुम्मा और हफ्ता सुबह 7 बजे रिपीट चलता है। अगर रिपीट में लाइट नहीं है, कोई इशू है, तो यूट्यूब पे सर्च करेंगी किचन विद फैसल धरती टीवी। किचन विद फैसल धरती टीवी आप यूट्यूब पे सर्च करेंगी तो वहाँ पे आपको सारी रेसिपीज़ मिल जाएंगी।